अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में वलीकार और है मारवी तरीन सबका फिर शाम का नाज़रीन हेडलाइंस। सिंध में पानी की खोट शिदत इख्तियार करे पई। सखर विराज से वधीक 3,000 क्यूसेक पानी खर्ची पियो। गुडू विराज से पानी जी आमद 53,454 ऐं छोट 44,326 क्यूसेक रिकॉर्ड। सखर विराज से पानी जी आमद 42,890 ऐं छोट 16,010 क्यूसेक रिकॉर्ड। इंचार्ज कंट्रोल रूम चयो आहे त कोटड़ी विराज नारा रेड़ी ऐं दादू केनाल खे पानी जी फराहमी घटिजी वई आहे। वॾे वसीर सलमान अली शाह नबी सरथर पहुची मुल्क के वॾे पानी के मनसूबे के इफ्तिताह करे छॾियो। वॾे वसीर माद अली शाह चयो आहे त नबी सरथर में तामीर थींदड़ पानी जो मनसूबो मुल्क जो वॾे में वॾो पानी मनसूबो आहे जंहिं ते 30 अरब रुपयनि जी बचत ख़र्च थींदी। थर कोल वाटर प्रोजेक्ट जी सुप्रीडेंट बकार कादरी वॾे वसीर खे ब्रीफिंग ॾींदे चयो त पानी मनसूबो 213 एकड़ नबी सरथर ऐं 255 एकड़ विंझाथर जी ज़मीन ते तामीर थींदड़ जितां रोज़ानो 45,000 क्यूसेक पानी निकिरंदो। मनसूबे मां निकिरंदड़ पानी पाइप ज़रिए थरकोल पींदो जिते 1650 मेगावॉट बिजली पैदा थींदी ऐं मुल्की ख़ज़ाने खे सालियानो 1.25 अरब रुपए जी आमदनी थींदी। उत्तर वज़ीरिस्तान में पोलियो वायरस जो वधीक हिकु केस आहे। मीरानशाह में 20 महीननि जे वाड़े में पोलियो वायरस जी तस्दीक। हलंदड़ साल पोलियो जे मुतासिर ॿारनि जो अंग घटि थी वियो। एमरजेंसी ऑपरेशन सेंटर जो चवणु आहे त मुतासिर थियल सवरनि ॿारनि जो वास्तो उत्तर वज़ीरिस्तान सां आहे। FIA मनी लॉन्ड्री केस में वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने पंजाब के वॾे वसीर हमद शहबाज की गिरफ्तारी की इजाज़त तलब करे वरिती। लाहौर जी स्पेशल कोर्ट सेंट्रल में मनी लॉन्ड्री केस की ॿुधणी दौरान दलील ॾींदे FIA जे प्रोसिक्यूटर चयो त शहबाज शरीफ हमद शहबाज की ज़मानत वारी दरख़्वास्त रद्द करे गिरफ्तार करण की इजाज़त ॾिनी वञे। मनी लॉन्ड्री केस में जवाबदारनि जो किरदार वधीक साबित थियणो आहे। FIA प्रोसिक्यूटर शहबाज शरीफ हमद शहबाज खिलाफ ज़िमनी चालान में बल्दियत जा नाला दुरुस्त करण बाद जमा कराए छॾियो। अदालत सलमान शहबाज ताहिर नक़वी ऐं मलिक मक़सूद जा अॻई वारंट जारी करे चुकी आहे। अदालत केस की ॿुधणी 20 जून ताईं मुलतवी करे छॾी। पंजाब काबीना से मुफ्त पेट्रोल की सब्सिडी खत्म। सूबाई वज़ीर अता तारड़ चयो आहे त को बि वसीर सरकारी ख़र्च ते पेट्रोल तोड़े भी सब्सिडी हासिल न करे सघंदो। सरकारी कम लाइ बि वज़ीर पंहिंजे खीसे मां पेट्रोल भराईंदा। अता तारड़ चयो त 50 लख टन कणक की ख़रीदारी जो हदफ़ मुकमल करे वरितो। बजट में आवाम के भरपूर रिलीफ ॾींदासीं। ऐं मालपुड़ी ज़बरदस्ती बंदि कराइण वारे मामले जी कविश छो कई। SHO ठुल धरती टीवी के रिपोर्टर यासिर कंगराणी ते ॾम अची पियो। अहलकारनि जो यासिर कंगराणी ते सख़्त तशद्दुद। कपिड़ा लीड़ू थी विया, मोबाइल खसी वई। पुलिस तशद्दुद खिलाफ़ साफ़ी बिरादरी ऐं शहरियुनि जे वॾे अंग पारां प्रेस क्लब आॾो एहतसाजी मुज़ाहिरो धरणो। SSP जैकबाबाद सुमेर नूर चन्ना वाक़े जो नोटिस वठंदे DSP ठुल के जांच ऑफिसर मुक़ररु करे छॾियो। SSP सुमेर नूर चन्ना धरती टीवी सां ॻाल्हाईंदे चयो आहे त मामले जी जांच बाद यासिर कंगराणी खे तशद्दुद जो निशानो पाईंदड़नि खे सज़ा ॾिनी वेंदी।